भाई लोग खेसारी लाल के गाना आयल बाटे डिम्पल सी के साथ में देवी गीत। तो हमने के उम्मीद रहे कि बड़ा मस्त आई, अच्छा ही। लेकिन खेसारी लाल यादव उहे काम करे बड़न जो हमेशा करत रहेलन। मतलब दूसरा के गाना, पवन सिंह के गाना के उठा के अपना दुर्गा जी के ऊपर चिपका दिले बड़न। तो कहीं ना कहीं लोग जितना बा यूट्यूबर बा भोजपुरी लोग जो सुनेला बड़ा उदास बा। काहे खेसारी लाल यादव के हमने के जान नहीं जाए कुछ अच्छा करे के, लेकिन अच्छाई के साथ उनका में बुराइयों बा। अब बुराई ई बटे कि दूसरा के गाना उठा लेवेलन कबो काल, तो कहीं ना कहीं से बदनामी होखेला। आ जितना भी यूट्यूबर बा भोजपुरी के उनका पर वीडियो बनावता कि वो बहुत गलत काम करे बड़न। ई गाना में जौन बा कि वजन नहीं खे, बिल्कुल बेवजन के गाना बटे। तो कहीं ना कहीं पब्लिक जानत है एक बात के कि गाना के उठावल गई बा, कॉपी कर गई बटे और चिपकावल गई बटे। बाकी रउआ लोग का सोचे नहीं खेसारी लाल के बारे में, प्लीज़ कमेंट बॉक्स में बता सकें। धन्यवाद, नमस्कार। रउआ देखा तनी नई बस्ती ब्लॉग, हम आप सबके भाई अर्जुन।